अथे हे बांलाःपिं कन्टेस्टेन्टपिन्त अझ बांलाकेगु निंतिं थःगु सीप छ्यलादीम्ह मय्जु दुर्गा श्रेष्ठ खड्गीजुयात नं सुभाय् पौ लःल्हाना कयादीत थन न्ह्यःने झायादीत इनाप यानाच्वना। ब्युटिसियन मय्जु दुर्गा श्रेष्ठ खड्गी। अथे हे अष्टनारायण प्रोडक्सन हाउसया प्रतिनिधियात नं थन दबुलिइ झायादीत इनाप यानाच्वना। हजुर, पक्कै नं खः, छिकपिन्सं धुकुमाः यानादी हे धुंकू जुइमाः। आः ज्याझ्वः यक्व ल्यं मदनि, लिपांगु ब्वसः झीपिं थ्यनेगु जुइ धुंकल। व धइगु नेवाः आइडल 1143 अष्टनारायण प्रोडक्सन हाउसया प्रतिनिधियात नं थन दबुलिइ झायादीत इनाप यानाच्वना। यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना। थथे हे ग्वाहालि सदा सदा भाजु मोहनजङ कार्कीजुयात नं थन दबुलिइ झायादीत इनाप यानाच्वना। वय्कःपिनिगु हे ग्वाहालि, तिबः व हःपाःया कारणं थौं छिपिं थन थ्यंगु खः। नेवाः आइडल 1143 हलिमय् न्हापांखुसी जूगु ज्याझ्वः न्ह्याकेत ताःलाःगु खः। यक्व यक्व सुभाय्। अथे हे अथे हे थन नेवाः आइडलयात डिस्प्ले बोर्ड नं वय्कःपाखें हे खः। अथे हे नेवाः आइडलयात न्हापांनिसें एडिटिङ यानाः ग्वाहालि यानादीम्ह भाजु किरण शाहीजुयात नं थन दबुलिइ झायादीत इनाप यानाच्वना। थ्व धइगु ग्वसाः खलःपाखें वय्कःपिनिगु ज्याया निंतिं यानागु हनाबना खः। हनाबना स्वीकार यानादीत इनाप यानाच्वना। यक्व यक्व सुभाय्। धायेमाःगु हे खः, वय्कः झी थन थ्यंगु निंतिं सुथंनिसें मदिक्क सनाच्वनादीम्ह खः। वय्कःयात हाकनं छकः तःजिक लापा थानाः हनाबना तये। अथे हे नेवाः भाय्‌या निंतिं हे थुगु ज्याझ्वः जुयाच्वंगु खः। मदिक्क पलाः न्ह्याकाच्वनादीम्ह, साहित्यया मार्फतं झीगु मांभाय्‌यात जगेर्ना याना यानाच्वनादीम्ह हनेबहःम्ह लःकःह्वाःम्ह साहित्यकार मय्‌जु प्रतिसरा साय्‌मिजुयात नं मतिनाया चिं सुभाय् पौ कयादीत थन लःल्हाना कयादीत दबुलिइ ब्वनाच्वना। वय्कःया निंतिं तःजिक लापा थानादीत इनाप यानाच्वना। हनाबना तयादीत इनाप यानाच्वना। मय्‌जुयात यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना। अझ नं लिपा लिपा तक नं थथे हे ग्वाहालि योगदान दयाच्वनेमा धकाः नं मनंतुनाच्वना। झीसं थन थ्व ई तक हल जायेगु धइगु हे थःगु मांभाय्‌यात माया याःगु कारणं खः। नस्त ला हाय् छाय् च्वनाच्वनेमाःगु, टेलिभिजनय् स्वये स्वये नि, युट्युबपाखें लाइभ स्वये स्वये नि धइगु नं जुइ। छिकपिनिगु थ्व माया, मतिना, हःपाः तिबःयात हनाबना तयाच्वना। नेपाः देशय् जक मखु, थ्व दुःखया खँ धायेमाः, थःगु हे थासय् जूसां नं, छाय्‌धाःसा भाय् ल्हाइपिं दक्व हे नेवाः खः। तर अथेसां झीगु थ्व राजनीतिक, प्रशासनिकया कारणं, छगू संरचनाया कारणं झीसं नेपाः देय् पिनेपाखें झायादीगु धायेमाः, पिनेपाखें जुयाच्वंगु ज्याझ्वःत धायेमाः। पक्कै नं छिकपिन्सं धुकुमाः याना हे दीधुंकूगु दु। सिक्किम नेवाः गुथिपाखें झायादीपिं पाहांपिन्त आः हनाबना सुभाय् यायेगु जुइ, सुभाय् पौ लःल्हायेगु जुइ, मतिनाया चिं लःल्हायेगु जुइ। दकलय् न्हापां विकास प्रधानजुयात जिं थन दबुलिइ ब्वनाच्वना। वय्कःया निंतिं नं सकल स्वकुमि भाजु मय्‌जुपिं तःजिक लापा थानादीत जिं इनाप यानाच्वना। वय्कःपिनिगु थ्व हःपाः व तिबःया निंतिं यक्व यक्व सुभाय् दु। तःजिक छकः लापा थानादिसँ नि। वय्कःपिं मेगु ज्या दयाः वा कोइन्सिडेन्सं थन झायादीगु मखु नि। वय्कःपिं थ्व हे ज्याझ्वःयात सुथांलाक न्ह्याकेगु निंतिं व ब्वति कायेगु निंतिं हे थन झायादीगु खः। अथे हे देवन प्रधानजुयात नं थन न्ह्यःने झायादियाः मतिनाया चिं लःल्हाना कयादीत इनाप यानाच्वना। हाकनं छकः लिसकायाः धयाच्वना, वय्कःपिन्सं थःगु मांभाय् जगेर्नाया निंतिं पलाः न्ह्याकाच्वनादीगु दु। झीगु नं छगू दायित्व जुइ, झीगु थःगु मांभाय्‌यात म्वाकेगु, ल्यंकेगु निंतिं। व हे जुयाः थः मस्त नाप, छेँजःपिं नाप, थःथिति नाप सःसां मसःसां नेवाः भासं खँ ल्हानादिसँ। थौं तक गुलि नं ज्याझ्वः जुल। प्रभु पे झीत डिजिटल भोटिङ पार्टनर नं यक्व यक्व नेवाः आइडलयात न्हापांनिसें सहयोग यानादीगु खः। वय्कःयात नं मतिनाया चिं बीगु निंतिं डिजिटल भोटिङ पार्टनरयात थन दबुलिइ झायादीत इनाप यानाच्वना। हजुर, पक्कै नं डिजिटल भोटिङ पार्टनरपाखें हे थौंयागु छम्ह नेवाः आइडल 1143 घोषणा यायेगु खः। वय्कःपिन्त नं सुभाय् पौ मबिसे ला गाइ हे मखु। व हे जुयाः वय्कःपिन्त नं सुभाय् पौ लःल्हायेगु जुइ। प्रभु पे एप्सपाखें झायादीपिं छम्ह प्रतिनिधियात थःगु सुभाय् पौ लःल्हाना कयादियाः ग्वसाःखलःया हनाबना स्वीकार यानादीत इनाप यानाच्वना। प्रभु पे। सायद वय्कःपिं व भोटिङ क्याल्कुलेसन यानाच्वनादीगु जुइमा। थ्व हे झ्वलय् मेगु सुभाय् पौ लःल्हायेगु जुइ। वय्कःपिन्त हाकनं लिसकायाः सुभाय् पौ लःल्हायेगु जुइ। डिस्प्ले एसोसिएसन अफ नेपाल, वय्कःपाखें नं छम्ह प्रतिनिधि थन झायादीत इनाप यानाच्वना। यक्व यक्व सुभाय् दु। प्रभु पेपाखें थन छम्ह रिप्रेजेन्ट झायादीगु दु, वय्कःयात नं तःजिक लापा थानादीत इनाप यानाच्वना। वय्कःपिनिगु हे एप्सपाखें थौं झीसं छम्ह नेवाः आइडल ल्ययेगु जुइ। हलिमय् न्हापांखुसी जूगु थीथी नेवाः म्येयागु कासा ला जुयाच्वंगु हे खः, तर मांभाय्, नेवाः भाय् कथं दकलय् न्हापांखुसी जूगु धेंधेंबल्ला कासा धाःसा थौंयागु नेवाः आइडल हे खः। नेवाः आइडलयात न्हापांनिसें छगू नेवाः सांगीतिक ज्याझ्वलय् सहयोग यानादीम्ह मेलोडी टाइम स्टुडियोयात नं थन आः हाकनं सुभाय् पौया झ्वलय् भाजु विशाल श्रेष्ठजुयात नं थन दबुलिइ झायादीत इनाप यानाच्वना। यक्व यक्व सुभाय् दु छित। वय्कः हे छम्ह जुइ सायद अप्वः धइथें अप्वः ज्या यानादीगु मला। व हे जुयाः लिसकाया कयाः चाहिँ वय्कःयात सुभाय् पौ लःल्हानाच्वनेमाःगु दु। हाकनं छकः तःजिक लापा थानादिसँ। लिसकाया हे लापा थायेमाल वय्कःयात नं। हजुर, सुभाय् पौ लःल्हायेगु ज्याझ्वः थन हे क्वचाःगु दु। सुभाय् पौ लःल्हायेगु निंतिं ग्वाहालि यानादीपिं सकल मय्जुपिं नाप ग्वसाःखलःयात नं दुनुगलंनिसें सुभाय् देछानाच्वना। यक्व यक्व सुभाय् दु। हजुर, आः धाःसा थौंयागु थुगु ज्याझ्वः थन तक थ्यंकेगु निंतिं थःगु दत्तचित्त यानाः ज्याझ्वः यानाच्वनादीम्ह जक मखु कि सिल ला, जिं सुइगु खँ ल्हायेत्यनागु। पक्कै नं सिल। वय्कः नेवाः आइडलया कार्यकारी अध्यक्ष नाप अथे धइगु फाल्कोन्स इभेन्ट्स प्रालिया कार्यकारी अध्यक्ष, थौंयागु थुगु ज्याझ्वःया सभानायः, उलि जक मखु कि झीगु नेवाः ख्यलय् नेवाः भाय्‌यात, नेवाःतय्‌गु तजिलजि च्वछायेगु निंतिं स्वंगू दशकया न्ह्यवंनिसें उकी न्ह्यः झीसं हनेबहःम्ह झी थ्व नेवाः आइडलया मू जज हनेबहःम्ह भाजु प्रवेशमान शाक्यजुयात थन दबुलिइ झायादीत इनाप यानाच्वना। छाय्‌धाःसा थन छम्ह थें छम्ह मनू महत्त्वपूर्ण। छम्हय्‌सिगु योगदान बिना छुं नं पूवनी मखु। वय्‌कःपिन्सं बियादीगु योगदान ज्वः मदु। सुरुनिसें थौं तक मदिक्क झायाः कन्टेस्टेन्टपिनिगु पर्फर्मेन्स मूल्यांकन यानाः थौं छम्ह नेवाः आइडल ल्ययेगु, नेवाः ख्यःया निंतिं, संगीत ख्यःया निंतिं छगू तिसा बीगु निंतिं ज्वः मदुगु हे योगदान बियादीगु खः। पक्कै नं आः झीसं प्रवेशमान शाक्यजुयात न्ह्यःने ब्वनेगु जुइ। वय्कःया नुगः खँ ला न्यनेगु हे जुइ, छाय्धाःसा थीथी हाथाय् नं वल जुइ। सुरुनिसें थन तक थ्यंकेगु निंतिं छम्ह र प्रडक्ट हे धायेमाल। छुं नं मसःम्ह, म्ये जक सःम्हय्सित बांलाःगु नं जुइफु, बांमलाःगु नं जुइफु। बांलाःगु धाःसा अझ बांलाक यायेत धायेमाल, बांमलाःगु धाःसा थन बांमलात धकाः धायेत तसकं हे थाकुगु खँ जुल। स्वकुमि भाजु मय्जुपिं, नेवाः आइडलया मू जज हनेबहःम्ह भाजु प्रवेशमान शाक्यजुया निंतिं तःजिक लापा थानादीत इनाप यानाच्वना। आः वय्कःयागु म्ये नं न्यनेगु जुइ, नापं वय्कःयागु नुगः खँ नं न्यनेगु जुइ। झासँ वय्कःयात तःजिक लापा थानाः लसकुस याये। हनेबहःम्ह मू जज, हनेबहःम्ह म्ये हालामि, संगीत ह्यःमि भाजु प्रवेशमान शाक्य। ज्वजलपा। थन झायाच्वनादीपिं सकलयात जिगु दुनुगलंनिसें यक्व यक्व माया। थन दकलय् चाहिँ झीसं नेवाः ख्यलय् हनेबहःम्ह थन भृगुराम दाइया लागि छकः तःजिक लापा थानाः सम्मान यानादिसँ। अथे तुं थौं झीगु थ्व फाइनल राउन्डय् जुन झाया चाहिँ अमरराज दाइया लागि नं छकः तःजिक लापा थानादिसँ। अथे झी जुगल डंगोलयात नं एकदमै तःजिक लापा थानाः सम्मान यानादिसँ। अले झी रमणाजित नं तःजिक लापा थानाः सम्मान यानादिसँ। नुगः खँ धइगु चाहिँ भय् खँ धाःसा चाहिँ नि सिक्क थाकु धाये। थ्व नेवाः आइडल धइगु चाहिँ झी नेवाःतय् आइडल खः थ्व। अय्‌जुयाः नेवाःत दक्व लुमंकाः छकः नेवाः ख्यलय् थ्व संगीतय् ख्यलय् गुलि दुःख स्यूपिं दु, वय्कःपिन्सं लुमंकाः छकः तःजिक लापा थानाः सम्मान यानादिसँ। आः थ्व चाहिँ गय् जुल धाःसा मू जज धइगु चाहिँ नि झी छेँय् हामा थें जुल। हामा नि। मस्त न्याम्ह खुम्ह दइच्वनी मखु ला। मां अबुं चाहिँ गुलि नं मस्तय्सं जितः अप्वः माया याइ मखु, छन्त जक अप्वः माया याइ धाइ थें थ्व नं थथे जुयाच्वंगु दु जिगु लागि। तर 70 जना जुन झीथाय् जुन ब्वति काल नि, वय्कःपिन्त नं लुमंकाः छकः एकदमै तःजिक लापा थानादिसँ। अथे जुन टप 30, टप 15, टप 10, अन वया टप 5। आः थ्व दकलय् बांलाः चाहिँ छु धाःसा, झी नेवाःतय्त नि म्ये हालेगु सुनां फइ हे मखु का। खः कि मखु? हला, नांजाःपिं कलाकार कायेमाल जिमि बाः पन्ना काजी, अथे नाति काजी, भृगुराम दाइ, जस्तै द्वारिकालाल दाइ, प्रेम ध्वज, योगेश वैद्य, फत्तेमान, हरिबहादुर रञ्जित, झीसं यक्व चाहिँ लुमंके माःपिं सत्यनारायण राजभण्डारी, द्वारिकालाल दाइ, मखु ला, वय्कःपिन्त नं छकः तःजिक लापा थानाः सम्मान यानादिसँ। खुसिगु खँ छु धाःसा थौं लसता नाप नं जिं मतलब चाहिँ थन द्वारिकालाल दाइया निम्ह म्ह्याय् चाहिँ थौं झाःगु दु का। तःधंगु मतलब चाहिँ म्ह्याय् कविताया छकः दनाः सम्मान यानादिसँ। कविता जोशी। कविता जोशी नाप नं जिं छपु म्ये हालागु दु फिल्मय्। हथाय् चाचां पलिस्था गन। अथे धाःसा लसता नाप जिं फिल्मय् हाला। आः जिं धायेत नं छु धाःसा न्ह्याम्ह लाःसां थ्व झीगु चाहिँ पाँच जजपिं चानचुनपिं जज मखु। झीसं यक्व यक्व सःपिं, झीसं यक्व सःम्ह अमर दाइ, मखु ला, वय्कःपिन्सं यानादीगु जुगल अन रमणाजिं यानादीगु तसकं मतलब च्वस्याः वःगु खः। दकलय् चाहिँ दुःख लगे जूगु खँ छु धाःसा नि, थ्व भोटिङ दु नि। भोटिङ यानाः टप 10 थुलि बांलाःपिं मतलब चाहिँ हाइपिं दु नि। म्ये हालापिं व जुन भोटया कारणं आउट जुल नि, साप नुगः मछिं का। तर सु सु आउट जुइ सु सु नि, वया लिपा चाहिँ टप जुयाः पिहां वइ। छाय्धाःसा जिं नं रेडियो नेपालय् 40 सालय् भोइस टेस्टय् फेल जूम्ह मनू खः। अथे तुं नारायण गोपाल दाइ नं भोइस टेस्टय् फेल जूम्ह मनू। त थोडा गन थ्यन थौं। मलाः धायेत नुगः, सुनानं नुगः मछिंके म्वाः। मखु ला? जब जब मनूत अनसक्सेस जुइ नि, वर्ल्डया बाखं झीसं न्यन धाःसा, अलीबाबा, मार्क जुबर्ग न्ह्याम्ह न्यँ ले। वय्कःपिं चाहिँ न आखः सः, अल्बर्ट आइन्स्टाइन नि साइन्टिस्ट, तर इपिं गन दु थौं? मलाः धकाः चाहिँ सुनां नुगः स्याके मते नि, प्लिज। टप 5 त तःजिक लापा थाना। झी फुक्कं मिले जुयाः कुले चिनेबा धइगु छगू म्ये चिकिचाक न्यंके नि। वा माया, वा, वा। जिमिथाय् ला छि वा। जीवन खुसि चाचाहिले वा। जीवन खुसि चाचाहिले वा। वा माया वा, वा, जिमिथाय् ला छि वा। जीवन खुसि चाचाहिले वा। जीवन खुसि चाचाहिले वा। बखु कासा म्हित ब्वया जुइ वा, बखु कासा म्हित ब्वया जुइ वा, एकन्धाला म्हित दम्फु काय् वा, एकन्धाला म्हित दम्फु काय् वा। वा हिरा वा, वा, जिमिथाय् ला छि वा। झी फुक्क मिले जुया कुले सिने वा। झी फुक्क मिले जुया कुले सिने वा। ताहाकसा म्हित खुसि वने वा, ताहाकसा म्हित खुसि वने वा, एकन्धाला म्हित दम्फु काय् वा, एकन्धाला म्हित दम्फु काय् वा। वा हिरा वा, वा, जिमिथाय् ला छि वा। झी फुक्क मिले जुया कुले सिने वा। झी फुक्क मिले जुया कुले सिने वा। तिसा कासा म्हित मिखा पिके वा, तिसा कासा म्हित मिखा पिके वा, सुला कासा म्हित सतपत ज्वने वा, सुला कासा म्हित सतपत ज्वने वा। वा हिरा वा, वा, जिमिथाय् ला छि वा। घ्वाइकासा म्हित बैग थ्यंके वा, घ्वाइकासा म्हित बैग थ्यंके वा। कानकान पिचा म्हित पिचा धाये वा, कानकान पिचा म्हित पिचा धाये वा, दाङदुङकासा म्हित म्हाइपु ख्याये वा, दाङदुङकासा म्हित म्हाइपु ख्याये वा। वा माया वा, वा, जिमिथाय् ला छि वा। वा माया वा, वा, जिमिथाय् ला छि वा। जीवन खुसि चाचाहिले वा। जीवन खुसि चाचाहिले वा। जीवन खुसि चाचाहिले वा। अथें तुं थन झी मतलब चाहिँ तसकं नांजाःम्ह पति रत्न बेहोशी दाइ नं थन झाःगु दु। वय्‌कःयात दना, वय्‌कःयात तःधंगु सम्मान बियाच्वना। रत्न दाइया म्ये लुमं जुइ ला, काय् मचा तःधिकः जूबलय् गुलि थाकु दइ। व म्ये चाहिँ इतिहास हे खः। अथे जुजुकाजी दाइलाई नं छकः तःजिक, जुजुकाजी दाइ। नेवाः ख्यलय् छम्ह तःधंम्ह जुजुकाजी दाइ। जिं थन प्रतिसरा दिदी नं झाःगु दु, हला, वय्‌कः नं छकः दनाः। आः जिं छकूचा चाहिँ म्ये न्यंके, मखु ला। अन दिदी छकू जिं म्ये हालागु, छकूचा न्यंके। यो चाहिँ विदाउट म्युजिक ल, है, अलिअलि मात्रै। थौं फय् सिचुसे सिचुसे, थौं फय् सिचुसे सिचुसे, थौं नुगः यउँसे यउँसे, सर्गन यचुसे यचुसे, सर्गन यचुसे यचुसे, लुमन थौं ला छंगु जन्मदिं, नेवाः आइडलयागु जन्मदिं। भिन्तुना, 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 भिन्तुना। स्वलि सेसे मगाः, हिसि दुम्ह मय्‌जु, गुलि बांलाः छंगु ख्वाः सया मजिल। थथे छाय् छ बांलानागु सया मजिल। स्वलि सेसे मगाः, हिसि दुम्ह मय्‌जु, गुलि बांलाः छंगु ख्वाः सया मजिल। थथे छाय् छ बांलानागु सया मजिल। तादत मखनागु ल्वःमन ला, ए रत्न ल्वःमन ला। तादत मखनागु ल्वःमन ला, ए रत्न ल्वःमन ला। अष्टमीया अपसं च्वनाः च्वभा दय्‌के वयाबलय्, अष्टमीया अपसं च्वनाः च्वभा दय्‌के वयाबलय्, भाजंगालय् नापलाःगु ल्वःमन ला, ए रत्न ल्वःमन ला, ए रत्न ल्वःमन ला। हजुर, स्वकुमि भाजु मय्‌जुपिं। आः जि छकूचा दकलय् पहिले दकलय् हालो वा माया वा चाहिँ 60 वर्ष पुलांगु म्ये। थ्व म्ये चाहिँ जिमि बाः व पान्ना काजी व योगेश वैद्य दाइ युगल गीत खः। अन लिपा जिं हालो म्ये चाहिँ थ्व बाःया म्ये खः, तादत मखनागु, नातिकाजीया संगीत। अथे तुं स्वलिसे स्वये मगाः, द्वारकालाल दाइया रचना संगीत, मू सः सत्यनारायण राजभण्डारी। सुभाय्, सुभाय्, यक्व यक्व। Thank you so much. यक्व यक्व सुभाय् दु। हनेबहःम्ह भाजु प्रवेशमान शाक्यजुयात। सुभाय् देछानादिल। पलख दबुलिइ हे च्वनादिसँ। हजुर, गु वय्‌कलं धयादिल, टप 1 लयेगु जक मखु, र कन्टेस्टेन्टपाखें मगाःगु मचाःगु खँ कुख्यनेगु तसकं हे थाकुगु ज्या धकाः धया हे दिल। नापं हनेबहःपिं संगीत यःमि, संगीतकर्मी, म्ये हालामिपिन्त नं वय्‌कलं सुभाय् देछाना हे दी धुंकूगु दु। अले ग्वसाः खलःया सुभाय् पात्र जुयाः चाहिँ वय्‌कः थन दनादीगु दु। हाकनं छकः सुभाय् देछानाच्वना छित, आभार नं व्यक्त यानाच्वना। वय्‌कःयात सुभाय् पौ नापं मतिनाया चि लःल्हानादीत ग्वसाः खलःयात थन न्ह्यःने दबुलिइ ब्वनाच्वना। थुगु ज्याझ्वःया सभानायः हनेबहःम्ह वरिष्ठ समाजसेवी भाजु मनोज नेवाःजुयात थन ब्वनाच्वना। अथे हे नेपाल खड्गी सेवा समितिया नायः मय्‌जु, थुगु ज्याझ्वःया कजि मय्‌जु अन्जिता खड्गीजुयात नं दबुलिइ ब्वनाच्वना। अथे हे भाषा यःमि, भाषासेवी पवित्र कसाःजुयात नं न्ह्यःने ब्वनाच्वना। अथे हे पवन जोशीजु, वय्‌कःया नां धायेबलय् वय्‌कः नांदंम्ह निर्देशक जुयादी। अथे हे नेपाःया न्हापांम्ह मिसाम्ह उपन्यासकार, साहित्यकार मय्‌जु शशिकला मानन्धरजुयात नं न्ह्यःने थन ब्वनाच्वना। अथे हे IT chief, creative designer Suresh श्रेष्ठजुयात नं थन ब्वनाच्वना। सकल ग्वसाः खलःपाखें तःजिक लापा थानादीत इनाप यानाच्वना। सकल ग्वसाः खलःपाखें मू जजं गु ज्या कःघानादीगु खः। भलसा काये वय्‌कलं व ज्या पूवंकादीगु दु। वय्‌कःया ज्याया कदर यासें वय्‌कःयात सुभाय् पौ नापं मतिनाया चिं लःल्हानादीत दुनुगलंनिसें इनाप यानाच्वना। हाकनं छकः सकल स्वकुमि भाजु मय्‌जुपिन्त वय्‌कःया हनाबनाय् तःजिक लापा थानादीत इनाप यानाच्वना। यक्व यक्व सुभाय् दु हनेबहःम्ह भाजु प्रवेशमान शाक्यजु। वय्‌कः निंतिं हाकनं छकः तःजिक लापा थानादीत इनाप यानाच्वना। वय्‌कःयागु सुभाय् पौ थन दु, जिं ब्वनाच्वना। नेपाःया संगीत ख्यः नेवाः तजिलजि ब्वयेगु छगू तःधंगु दबू। सुभाय् पौ नेपाल भाषा संगीत ख्यलय् दकलय् न्हापां जूगु न्हापांगु ब्वया नेवाः आइडल ज्याझ्वलय् मू ल्यज्यामिया भाला क्वबिया माक्क ग्वाहालि यानादीगुलिं सिस्कर प्रवेशमान शाक्य भाजुयात हनाबना तसें सुभाय् देछानाच्वना। छिगु भिं जुइमा, छिगु बांलायेमा, छितः भिन्तुना। यक्व यक्व सुभाय्, यक्व यक्व सुभाय्। प्रवेशमान सरयात यक्व यक्व सुभाय् देछासें हाकनं थःगु हे थासय् आसन ग्रहण यानादीत नं इनाप यानाच्वना। मेलोडी टाइम स्टुडियोपाखें नं वय्‌कःयात यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना। गु थ्व ग्वसाः खलः छिसं खनाच्वनादीगु दु, वय्‌कःपिन्सं मदिक्क ज्याझ्वः यानाच्वनादीगुलिं, मदिक्क ज्या यानाच्वनादीगुलिं हे नेवाः आइडल थन तक थ्यंगु खः। व हे जुयाः हाकनं छकः वय्‌कःपिन्त नं हनाबना यायेगु जुइ। जिं न्हाचःनिसें धयाच्वना नि, थुगु ज्याझ्वःके फाल्कोन्स इभेन्ट्सया न्ह्यब्वया धकाः। थुगु छगू फाल्कोन इभेन्ट्सया प्रोजेक्ट खः, वय्‌कथं न्ह्याःगु खः। फाल्कोन्स इभेन्ट्सया हनेबहःम्ह नायः भाजु मनोज नेवाः खड्गीजुयात सकल ग्वसाः खलःया दुजःपिन्त हनाबना तसें सुभाय् पौ लःल्हानादीत नाप मतिनाया चिं लःल्हानादीत इनाप यानाच्वना। हाकनं छकः ग्वसाः खलःया दुजःपिं अन्जिता खड्गीजु, मय्‌जु अन्जिता खड्गीजु, हनेबहःम्ह म्ये हालामि भाजु पवित्र कसाःजु, नेवाः संकिपाया निर्देशक भाजु पवन जोशीजु, शशिकला म्याम थन दीगु जुल। अथे हे IT chief Suresh श्रेष्ठजुयात न्ह्यःने दनादीत इनाप यानाच्वना। छाय् लिस्ट कयाः कयाः धयाच्वना धाःसा वय्‌कःपिन्सं मदिक्क ज्या सनाच्वनादीगुलिं हे थौं नेवाः आइडल सुथां लाक न्ह्याकेत व थन थ्यंकेत ताःलाःगु खः। आः यक्व ई ला मदये धुंकल। हाकनं छकः न्यने नि। ममन्त? ममन्त? धात्थें ममदु खः? नेवाः आइडल सु जुल धकाः स्वयेगु इच्छा दु कि मदु? दु नि हला। सु जुइ जुइ? भचा तसकं धयादिसँ, सु जुइगु जुइ नेवाः आइडल? हाकनं छकः न्ह्यःने झायादीत इनाप यानाच्वना। रमना म्यामत नं न्ह्यःने झायादीत इनाप यानाच्वना। पाहां जजपिं सकसित जुगल सर, अमरराज सरत नं न्ह्यःने झायादीत इनाप यानाच्वना। धयादिसँ नि, नेवाः आइडल दक्वं न्हापां, थ्व नेवाः आइडलया न्हापांम्ह नेवाः आइडल सु जुइगु खः धयादिसँ। दकलय् न्हापां ज्याझ्वःया मू कजि मय्‌जु अन्जिता खड्गीजुयात सुभाय् पौ लःल्हानादीत मनोज सरत इनाप यानाच्वना। जिं मनोज सरया नां कया, तर मनोज सरं छु धयादिल धाःसा, मू जजपाखें हे थुगु सुभाय् पौ कायेमालीगु जुइ धकाः प्रवेशमान सरयात दुःख बियाच्वना। ग्वसाः खलःयात छसिकथं सुभाय् पौ लःल्हानादीत इनाप यानाच्वना। दकलय् न्हापां अन्जिता खड्गीजु। अन्जिता खड्गीजु। छकः लापा थानादिसँ ले, तःजिक लापा थानादिसँ। अथे हे हनेबहःम्ह भाजु पवन जोशीजु। न्हापा खुसि जूगु नेवाः आइडल 1143 या थ्व न्हापांगु ब्व खः। भाजु पवन जोशीजु। मेगु नं थीथी ब्व स्वये दयेमा धकाः झीसं आशा यानाच्वनागु दु। हनेबहःम्ह मय्जु शशिकला मानन्धरजु। हनेबहःम्ह भाजु पवित्र कसाःजु। हनेबहःम्ह भाजु नेवाः आइडल 1143 घोषणा यायेगु ई भतिचा जक ल्यं दनि। नेवाः आइडल सु जुइगु खः बिचाः यानादिसँ नि। अथे हे। पासा मय्जु शकुन्तला महर्जनजु। मय्जु शकुन्तला महर्जनजु। नेपाःया संगीत ख्यः नेवाः तजिलजि ब्वयेगु छगू तःधंगु दबू। वय्कलं जिगु नां कयादिल। आः मेम्ह पासा खः, सुरेश शाही। वय्कःयात नं सुभाय् पौ लःल्हानाच्वना। थथे हे निरन्तर वय्कलं नं नेवाः भाय्‌या निंतिं योगदान बियाच्वनादी धकाः भलसा नं कयाच्वना। नेपाःया संगीत ख्यः नेवाः तजिलजि ब्वयेगु छगू तःधंगु दबू। झीगु लिच्वः पित ब्वयेगु ई वये धुंकूगु दु। व धइगु मतलब रिजल्ट रेडी जुइ धुंकल। व हे जुयाः थन जिं सःतापिं पाहां जजपिं, मू जजपिं, ग्वसाः खलःयात बाया वनेगु उजं मबियागु खः। थन हे च्वनादीत इनाप यानाच्वनागु खः। आः थ्व हे धासें झी ग्वसाः खलःपाखें तयारी यानाच्वनादीगु हे जुल। आः धाःसा जिं न्हाचः धया नि, छम्ह थें छम्ह मनूया योगदान ज्वः मदु। व हे ज्वः मदुगु योगदान बियाच्वनादीम्ह थुगु ज्याझ्वःया सभानायः हनेबहःम्ह समाजसेवी, वरिष्ठ समाजसेवी, स्वंगू दशकस्यां न्ह्यवंनिसें नेवाः भाय् च्वछायेगु निंतिं, नेवाः तजिलजि म्वाकेगु निंतिं मदिक्क सनाच्वनादीम्ह हनेबहःम्ह भाजु मनोज नेवाः खड्गीजुयात थःगु नुगः खँ तयादीत इनाप यानाच्वना। थ्व हे झ्वलय् झीगु लिच्वः नं पिज्वइ, पलख धैर्य धारण यानादीत नं इनाप यानाच्वना। ज्वजलपा, अभिवादन। हनेबहःपिं सकलें, जिगु न्ह्यःने हनेबहःम्ह नेवाः आइडल ग्वसाः खलःया सल्लाहकार भाजु भृगुराम दाइ दी। थौंया एज नियर अबाउट 89 होला, 89 वर्ष थ्यने धुंकल भृगुराम दाइ। वय्कलं थ्व थौंबलय् नं बियादीगु थ्व मू वंगु ईया निंतिं दुनुगलंनिसें सुभाय् देछासें, ई हे खः दकलय् महत्त्वपूर्ण। झीत मदय्‌क मगाः। अले ई नं यानाः हे झी दक्वं थन मुनाच्वनागु जुल। लाःपिं दक्वं छिकपिं थन दी, मलाःपिं दक्वं ल्याहां झाये धुंकल धकाः थुइके माल का। अले आः थ्व नेवाः आइडल ग्वसाः गय् यानाः ग्वयागु धइगु विषयलय् ग्वसाः खलःया नकिं मय्‌जुं नं छिकपिन्त न्हाचः न्ह्यवः हे धया धुंगु जुल। आः थन रिजल्ट तयार दु। अले हनेबहःम्ह मू जज लिसें थौंया पाहां जजपिं नं थन स्टेजय् दी। थन ग्वसाः खलःया दुजःपिन्सं दक्वं तयारी यानाच्वंगु दु। अले झीगु न्ह्यःने 16म्ह पाहां जज कथं झाःगु खः। दकलय् न्हापां सुरजवीर पासा किजा, वंला अन सुरेश प्रधान पासा। अथें तुं थौं गुलि थन पाहां जजपिं थ्यन, गुलिखे थ्यंके मफुत। वंला रिता महर्जन जु जुल, निषाद्य सार सतीश महर्जन, सतीश महर्जनया ला थ्व नेवाः आइडलया पति थिम म्ये, उके सः नं दुथ्याःगु दु। यक्व हे पासापिनिगु ग्वाहालिं यानाः झीपिं थन थौं तक थ्यने फत, थ्यंके फत धकाः धायेमाः। ई हे खः, झीत मदय्‌क मगाः। आः थन अन्तिम अवस्थाय् थ्यनीबलय् बडो थाकु होला, थ्व लिच्वः धइगु कनेगु बडो थाकु ज्या खः का। टप 10 तक थ्यंबलय् नं थ्व गय् यानाः लाःगु, थ्व चाहिँ छाय् लाःगु, थ्व चाहिँ छाय् मलाःगु धइगु क्वेसन्स त वल। एन्सर बी बडो थाकु। निकः स्वकः दक्वसितं धाल धाये धुन, जिमिसं न्हय्‌म्ह, टप 10य् लाकेत न्हय्‌म्ह ल्ययागु। न्याम्ह मिजंपिं छिकपिन्सं थौं थन खनाच्वना फाइनलिस्ट, निम्ह मिस्त, मचा न्हापां न्हय्‌म्ह ल्ययागु खः। वाइल्ड कार्ड एन्ट्री मयाःगु धइगु पति छगू खँ जिमि खँ जूगुलिं व निम्ह वय्‌कःपिं थन दुथ्याके मफुत। तर जिमित एकदमै उके नुगः स्याः। तर पासापिन्सं थ्व छम्ह छाय् मलाःगु धकाः धायेबलय् सःया हुनिं बांलाः, भोटिङ कम जुयाः जक मवःगु खः ला, ग्वसाः खलं नं भोटिङयात जक हःपाः ब्यूगु खः ला धइगु अय् अय् खँत नं वल। नो, अथे मखु होला। भोटिङ यानाः जक छुं नेवाः आइडल जुइगु मखु। दक्वसिया मुख्य माःगु धइगु सः जुल, अले मखुला सुर, ताल, सारा चिज मिले जुइमाः, जजपिन्सं यय्‌केमाल, टाइमिङ यय्‌लाक हाः जुइमाल, व दक्वं दये दु। भोटिङ नं भचा माः छगू ट्रेन्ड खः वल। तर अय्‌नं प्रभु पेपाखें डाउनलोड यानाः केवाइसी भरे यानाः भोटिङ यायेबलय् सिके थाकु धइगु पति खँ नं वल। सिके अःपुक जू खःसा सम्भवतः अप्वः भोटिङ नं जुइगु जुइ, तर जिमिसं उकेपाखे ध्यान मतया। थाकु हे जूसां यःपिं मनूतय्‌सं थाकुक थाकुक ई पिकाना पिकाना हे भोटिङ याइगु खः नि धकाः जिमिसं उकेपाखे ध्यान बिया। छता मेगु छगू नं जजमेन्टया मू कारण छु धकाः धाःसा छम्ह मनुखं 100 वटा भोट याइगु पति भोटिङ भ्यालु दइ मखु। 100 जवान मनुखं छगू छगू भोट याइगु उके भ्यालु दइ। थ्व चाहिँ ध्यान बियादिसँ। मखुला, नत्र चाहिँ छु जुइ धकाः धाःसा धिबा दुम्ह मनुखं छकलं यक्व यक्व भोटिङ यायेगु, उके यानाः चाहिँ नेवाः आइडल जुइ ला धइगु ति नो, अथे जुइ मखु, व नं ध्यान बियादिसँ। यक्व मनूतय्‌गु पति उके चाहिँ म्ये ययाः, सः ययाः, वय्‌कःपिन्सं मनंनिसें थ्व मनुखं म्ये हाःगु बांलाः, थ्व कासामि ठीक जू धकाः भोट याःगु पति चाहिँ पार्टिसिपेट्स त अप्वः जुइमाः धकाः जिं धयाच्वनागु खँ जुल हला। थ्व लिपांनिसें थ्व हे ट्रेन्डय् वनी तिनि। आः थ्व यक्व हे पासापिन्सं ग्वाहालि यानाः थन तक थ्यंगु जुल, पाहांपिन्सं ग्वाहालि यानाः झीपिं थन स्टेजय् दने फत। अथें तुं सिक्किमंनिसें जि पासापिं थन थ्यंगु छिकपिन्सं सि हे सिल। 10 वर्ष सियां न्ह्यः छकः जि सिक्किमय् वना, उबलय् आरके दाइ नायः खः, व धुंकाः उबलय् दिलु प्रधान महासचिव जुयाच्वंगु, दिलु प्रधान नायः जुल, वय्‌कलं त्वःते धुंकाः हानं निर्मल प्रधान नायः दु। येँनंनिसें चाहिँ सिक्किमय् मोटरसाइकल र्‍याली यायेबलय् धकाः छकः कुतः यानागु खः। थीथी हुनिं याये मफुत, तर सम्भवतः आः जुइ जुइ। जिं चाहिँ नेपाल संवत्‌यागु पति प्रचार प्रसारया निंतिं स्वनिगः दुने व देशव्यापी रूपं चाहिँ भिन्तुना मोटरसाइकल र्‍याली यानाच्वनागु 26 वर्ष दत का। कन्टिन्यू नन स्टप हला, व चाहिँ नेपाल भाषाया लागि यानाच्वनागु जुल। 2065, 2065 सालय् कोशी बाढी वःबलय् खुन्हु तक मोटरसाइकल र्‍याली यानागुबलय् मोटरसाइकलय् च्वनाः चाहिँ ग्वाहालि यानादीम्ह छम्ह भृगुराम दाइ नं खः का हला। वय्‌कलं छकः मोटरसाइकल र्‍याली ब्वति कयादीगु। यक्व हे पासापिं दु थज्याःपिं। जिपिं चाहिँ थ्व भाषा ख्यलय् सनाच्वनागुपिं जुल। मखुला, मोटरसाइकल र्‍याली यानाः नेपाल संवत्‌या प्रचार प्रसार यायेगु खःसा म्ये व संगीतया मार्फत नं चाहिँ भाषाया थकाये माः धकाः थ्व यानागु जुल। आः छिकपिन्सं पहिला न्हापा न्हापा न्यं हे मन्यंगु म्येत नं गुलि ला म्ये पिहां वल नि। मखुला, थन ला दक्वसिया मचाया पति गुलि भ्युवर्स बढे जू, सिल्भिया प्रजापतिया पति छिकपिन्सं स्वल जुइ हला। यक्व हे लाखौं लाख चाहिँ वय्‌कःया पति भ्युज त दत नि, धायेबलय् व मचाया भविष्य दु। मखुला, आः बिस्तारै थाहां वइ तिनि, अय् अय् दु, अन्यथा कयादी मते। दक्वसितं जिमिपाखें चाहिँ बराबरी माया खः, सुइतं च्वय् क्वय् जिमिसं मयाना। थःथःपिन्सं नं बिचाः यानादिसँ, जि गन थाय् भतिचा कमजोर जुल ला, म्ये हालुबलय् जिगु टाइमिङ मिले मजुल ला धकाः नं बिचाः यानादिसँ। व भोटिङ यानाः जक च्वय्‌के लाःगु नं मखु। थौंयागु पति जजमेन्टय् नं छिकपिन्त 1 बजे सःतातःपिं नं जिमिगु थन दुने लाइभ जुयाच्वन, जजमेन्ट जुयाच्वन, उकिं छिकपिन्त जिमिसं पिने तयाः चाहिँ व दक्व क्यालकुलेसन यानाच्वनागु पतिलिं नं छिकपिन्त चाहिँ जिमिसं निबलय् तयातये माः थें जुल ला, थाकुल भचा। अन्यथा कयादी मते, थ्व ज्याझ्वः ग्वसाः ग्वयेबलय् धइगु चिचिधंगु ज्या नं यानाः यक्व हे थाकुइ च्वने फु। तर जिमिसं अन्यथा मकया। आः छिकपिन्त मेगु नं जुइ फु, भोटिङ यानाः धिबा गुलि वल ला अय् मखु नि। छिकपिन्सं युट्युबय् स्वइबलय् नेपाल टेलिकमया पति नं स्पोन्सरसिप खनाच्वंगु दु, सेलपेया नं खनाच्वंगु दु, मखु ला। सेलपेपाखें झीसं चाहिँ धिबा छगः धिबा कयागु मरु का। स्पष्ट रूपं धायेमाः, झीसं थ्व सार्वजनिक रूपं धायेमाः, वय्‌कःपिन्सं बी धकाः धयादिउ, आः सम्पर्क हे मरु। अले नेपाल टेलिकमपाखें नं झीसं 2 लाख रुपियाँ एग्रिमेन्ट यानाः व धिबा नं कयागु मरु नि का। थ्व नं स्पष्ट जुइमाः। प्रभु पे धइगु पति भोटिङ पार्टनर जक खः, वय्‌कःपिन्सं झीत धिबा बी मखु। अले डिस होम धइम्ह, डिस होमपाखें चाहिँ रमाइलो टिभी टेलिकास्ट जक याःगु खः। वय्‌कःपिन्सं नं झीत धिबा बी मखु का। व नं बिचाः यानादिसँ। आः व थःपिन्सं हे अर्गनाइजर टिमय् च्वंपिं पासापिनि दक्वसिया कुतः नं यानाः झीपिन्सं थ्व ज्याझ्वः ग्वसाः ग्वये फत, थन तक वये फत। धिबा हिसाबं याःगु खःसा चाहिँ थौंया ज्या मयासें मनूत बिस्युंनि जुइ, तर जिपिं बिस्युंनि खँ मखु। थ्व न्हापांगु कुतः जुल, सक्सेस जुल, छिकपिनिगु न्ह्यःने यानाः चाहिँ ग्रान्ड सक्सेस जुल धकाः जिं धाये, जिमिसं ताय्‌का। थ्व हानं हानं मेमेगु नं चाहिँ नेवाः आइडल यायेगु, थीथी कथंया पति ज्याझ्वः यायेत फाल्कन इभेन्टयात चाहिँ छगू तःधंगु हे हःपाः जूगु दु। जिमिसं थौंया ज्याझ्वः दिके मखु। जिमित चाहिँ छिकपिनि थें न्याःपिनिगु चाहिँ ग्वाहालिमिपिनिगु चाहिँ यक्व यक्व हे लिधंसा दु। व हे लिधंसाया भलसाय् जिपिं चाहिँ थन तक थ्यनागु जुल खला। आः थ्व अन्तिमय् वयाः जिगु नुगः खँ छिकपिन्त कना। आः थ्व लिच्वः कनेगु पति ई त्यल। मू जजपाखें चाहिँ छिकपिन्त दक्व रिजल्ट्सत स्पष्ट जुइ, वय्‌कःपिन्सं साथ बी। आः थ्व छु छु प्राइजेसत दु, मखु ला, सिरपाःत छु छु दु, क्यास प्राइज गुलि, न्हापा लाःम्हय्‌सित छु, लिपा लाःम्हय्‌सित छु, लियां लिउ लाःम्हय्‌सित छु धइगु, हला, अय् अय् दक्वं चिज झी ग्वसाः खलःया दुजः भाजु पवित्र कसाःजुं नं छिकपिन्त कनाबी। अले रिजल्टया पति व लिच्वः लिस्ट मू जजयात बियादी। अले छिकपिनि न्ह्यःने थ्व नेवाः आइडल 1143 या पति घोषणा जुइगु जुल। हस्, थुलि धयाः छिकपिनिपाखें बाय्। हस्, सुभाय्। जय मांभाय्। हेलो, हजुर, स्वकुमि भाजु मय्‌जुपिं, थःगु नुगः खँ नाप नापं थौं तकया यात्रा गुकथं न्ह्यात धकाः झी सभानायःजुं धया हे दिल। वय्‌कलं धया हे दी धुंकूगु दु, आः लिच्वः कनेगु ई वःगु खः। न्याम्हपाखें नं स्वम्हय्‌सित टप घोषणा याःगु खः। स्वम्हपाखें नं छम्ह नेवाः आइडल 1143 ल्ययेगु खः। Second runner up, first runner up, अले टप 1, नेवाः आइडल 1143। थन छिसं स्वयाच्वनादीगु दु, फर्स्ट रनर अप सु जुयादी जुइ? सुरेश, छकः अन दुने झायाः न्यनादीगु खः कि? सेकेन्ड रनर अप, दकलय् न्हापां सेकेन्ड रनर अप घोषणा जुइगु खः। जितेन्द्र शाक्य, स्वकुमि भाजु मय्‌जुपिं, छिकपिन्सं नं धयादिसँ, सेकेन्ड रनर अप सु जुइगु खः? थाकुगु क्वेसन खः। मन्जिल जुइ ला? वय्‌कलं मन्जिल धयादिल, हानं झी मेम्ह स्वकुमि भाजु मय्‌जुपिन्के छकः नं न्यने, सु जुइगु जुइ सेकेन्ड रनर अप? नां मवःनि, छिं छकः धयादिसँ। सेकेन्ड रनर अप सु जुइगु जुइ धयादिसँ। जिं नां छकः हाकनं कनाच्वना, जितेन्द्र शाक्य, सुमन शाक्य, मन्जिल शाक्य, राम महर्जन, सेकेन्ड रनर अप सु जुइगु जुइ? जिं ला फर्स्ट जक स्यू मन्जिल। फर्स्ट जक स्यू मन्जिल। एकदम हेपुस च्वन। सेकेन्ड रनर अप सु जुइगु जुइ धयादिसँ। जिं नं सेकेन्ड ला मस्यू, जिं नं न्हापा जिं जक स्यू थें च्वं ला, मन्जिल शाक्य कि जितेन्द्र शाक्य का, निम्हय् छम्ह का का। वाउ, वाउ, वाउ। ओ, हाकनं छकः, छिं छकः नं धयादिसँ, सेकेन्ड रनर अप सु? झी पूर्ण कुमार अवाले जुइ ला? वय्‌कलं पूर्ण कुमार अवाले सेकेन्ड रनर अप जुइ धइगु धयादिल। हाकनं छकः जिं मेथाय् वने। मेजु, छिं छकः नं धयादिसँ, सेकेन्ड रनर अप सु जुइगु? मन्जिल। मन्जिल धयादिल। आः धाःसा सेकेन्ड रनर अप घोषणा यायेगु ई तयेगु हे जुल। पलख नि, उके न्ह्यः ग्वसाः खलःपाखें पवित्र कसाःजुं छुं खँ तयादी। नापं टप 5 कन्टेस्टेन्टपिन्त नं थन न्ह्यःने ब्वनेगु जुइ। ज्वजलपा। सकसितं हनाबना देछाया। दकलय् थ्व दकलय् लिपा लिपांगु इलय् थ्यने धुंकल नेवाः आइडल। आः नेवाः आइडल सु जुइगु जुइ धकाः जक न्यनेगु ल्यं दनि। छिकपिनि गुलिस्यां थः लानाच्वंगु दु जुइ, गुलिस्यां पासा जुइ, गुलिस्यां सु जुइ। अले दक्वसियां नुगः नं भचा भारा भारा मिनाच्वन जुइ, मखु ला। तर व सिबें न्ह्यः चाहिँ छु धकाः धाःसा थ्व नेवाः आइडल ज्याझ्वः थौं तक थन न्ह्याकेत ग्वाहालि यानादीपिं सकसितं झीसं सुभाय् देछायेमाः। दकलय् न्हापांगु सुभाय् ला व सकल ब्वति काःपिं कासामिपिं खः। गुपिनिगु ब्वतिं थौं तक थ्व नेवाः आइडल ज्याझ्वः थन थ्यंक न्ह्याःगु दु। अय्‌जूगुलिं दकलय् न्हापांगु सुभाय् वय्‌कःपिन्त बियाच्वना। वय्‌कःपिन्सं ब्वति काइ मदीगु जूसा थ्व नेवाः आइडल ज्याझ्वः ला न्ह्याइ मखु। अले मेगु धइगु सुभाय् झीसं बीमाः झी हनेबहःपिं जज। हनेबहःम्ह झी प्रवेशमान शाक्य लिसें थौंया थुगु बिजं कासाय् जज जुयादीपिं झी अमरराज शर्मा दाजु, रमना श्रेष्ठ ततामय्‌जु, अले अथे जुगल डंगोल भाजु, वय्‌कःपिं लिसलिसें पाहां जज जुयाः गुलि नं झायादिल, वय्‌कःपिं सकसितं सुभाय् देछानाच्वना। छाय् धकाः धाःसा वय्‌कःपिन्सं बांलाक ल्ययादीगुलिं थौं दकलय् बांलाःपिं न्याम्ह नं झीसं ल्यये फत। अले उकी नं दकलय् बांलाःम्ह, दकलय् बांलाःगु सलं सः दुम्ह धकाः नेवाः आइडल धकाः छम्ह ल्यये नं झीसं खन। अय्‌जूगुलिं थ्व वय्‌कःपिन्त यक्व यक्व सुभाय् दु। अथे थ्व ज्याझ्वः ताःलाकेगु निंतिं आपालं आपाः थासं झीत ग्वाहालि जूगु दु। झीत न्हाचः मनोज दाजुं नं धयादी धुंकल। आर्थिक रूपं अपाय्‌सकं झीत ग्वाहालि मजूसां नं झीत भौतिक कथं धाये अथवा मेमेगु कथं चाहिँ झीत आपालं आपाः ग्वाहालि जूगु दु। गथे कि झीत थ्व ज्याझ्वः ताःलाकेगु निंतिं झीत डिजिटल भोटिङ पार्टनरया कथं चाहिँ झीत प्रभु पे जुल। अले अथे डिस होम, रमाइलो टिभी, अथे नेवाः टिभी, थ्व सकतांपाखें नेवाः एचडी टिभीपाखें झीत ग्वाहालि जुयाच्वंगु दु। अले अथे चाहिँ थ्व झीगु थ्व ज्याझ्वःया आइटी सेक्टर थ्व स्वयेगु निंतिं अथवा एडिटिङ ज्या यायेगु निंतिं, थ्व थीथी कथंया टेक्निकल ज्या यायेत थन सुरेश श्रेष्ठ भाजु जुल, किरण शाही भाजु जुल, वय्‌कःपिन्सं तःजिगु ग्वाहालि यानादीगु दु। साउन्ड सिस्टम गुगु थौं छिकपिन्सं स्वयाच्वनादिल, गुगु साउन्ड छिकपिन्सं न्यनाच्वनादिल, सुमन चित्रकार भाजु, वय्‌कःपिन्त यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना। सुमन चित्रकार अन दी, किरण अन दी, छकः ल्हाः ल्ह्वनादिसँ, सकस्यां म्हसीकामा। अले अथे थ्व ज्याझ्वः थन तक न्ह्याकेत ज्याझ्वः न्ह्याकामि कथं सुरेश शाही भाजु, अले थौंया थ्व बिजं कासाया ज्याझ्वः न्ह्याकेत शकुन्तला गन झाल ग्व? ए, अन हे दुका, तःधिकः मनू मखनी या। शकुन्तला मय्‌जु जुल, वय्‌कःपिन्त नं झीसं आपाः आपाः सुभाय्। अले अथे थन थुगु ज्याझ्वलय् थौं प्याखं हुलादीपिं नचा नचापिं केहेँ मय्‌जुपिन्त नं आपालं आपाः सुभाय् देछानाच्वना। अथे अले मेगु छगू चाहिँ झीसं ल्वःया मंके मज्यूगु धइगु थ्व नेवाः आइडलया थिम म्ये। थ्व थिम म्ये आपालं कलाकार भाजु मय्‌जुपिन्सं सः बियादीगु दु। वय्‌कःपिं सकसिगुं थन नां मकाये, तर वय्‌कःपिन्त आपालं आपाः सुभाय्। अले थ्व म्ये लय् तयादीम्ह, संगीत संयोजन यानादीम्ह अनिल तुलाधर भाजुयात नं आपालं आपाः सुभाय् देछानाच्वना। अले अथे चाहिँ मेपिं थन सुभाय् देछाये माःपिं धइगु ला थ्व दकलय् बांलाःपिं न्याम्ह थ्यंकेगु निंतिं मदिक्क भोट यानाच्वनादीपिं झी सकल स्वकुमि भाजु मय्‌जुपिं खः। वय्‌कःपिन्त नं आपालं आपाः सुभाय् दु। छिकपिन्सं भोट यानादीगुलिं छिकपिनिगु भोटया लिधंसाय्, अले जजपिनिगु लिच्वःया लिधंसाय् झीसं थौं छम्ह बांलाःम्ह नेवाः आइडल ल्ययेत्यनागु जुल। अले अथे चाहिँ थौंया थुगु ज्याझ्वः लिसलिसें थ्व नेवाः आइडलया थ्व कासा जुयाच्वं ज्वःछि लाइभ म्युजिक थानादीपिं गुलि नं बाजं थानादीपिं दु, वय्‌कःपिं सकसितं यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना। अले थौंया थुगु ज्याझ्वः झःझः धाय्‌केत थन झायाच्वनादीपिं, थौंया थुगु ज्याझ्वलय् विशेष पाहां कथं झायाच्वनादीपिं झी हनेबहःम्ह जनगायक भृगुराम श्रेष्ठ भाजुयात आपालं आपाः सुभाय्। अथे हनेबहःम्ह झी जुजुकाजी रञ्जित भाजु, झी नांजाःम्ह म्ये हाःमि अन झी रत्न बेहोशी सर, अले अथे चाहिँ थन मेपिं दीपिं झी म्ये हाःमिपिं, संगीतकःमिपिं, लिसलिसें भुटानंनिसें झायादीपिं सकल सकलसित झीसं यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना। अले थुलि धाये धुंकाः आः जिं थन थ्व नेवाः आइडल ज्याझ्वलय्, आः थ्व नेवाः आइडल ज्याझ्वलय् छु सिरपाः लाइ धकाः थौं तक झीसं घोषणा यानागु मदु। अले थौं थन जिं चाहिँ आः न्हापा ला थ्व नेवाः आइडल, आइडल जुइम्ह ला छम्ह हे खःसां नं थ्व नेवाः आइडलय् झीसं सकलें सकसितं थ्व टप 10य्, छु धाइ, दकलय् बांलाःपिं न्याम्ह दुने लाःपिन्त ल्हाः मप्वनेमा धकाः सकसितं छगू छुं न छुं कथंया झीसं ग्वसाः ग्वयागु दु। दकलय् न्हापा लाःम्हय्‌सित झीसं सिरपाः कथं 1,25,000 दां तका व ध्यबा तका बीत्यनागु दु। तःजिक लापा थानादीत अले अथे वय्‌कःयात थ्व प्रभु पेपाखें चाहिँ 25,000 दांया माउन्टेन फ्लाइटया नं व सिरपाः लाःगु दु। लाइगु दु, मलाःनि आःतक, आः सुइत लाइ ला स्वयेगु ल्यं दनि। अले अथे चाहिँ डिस होमपाखें दच्छि यंकया सब्स्क्रिप्सन दु। अले अथे चाहिँ my guitar होमपाखें म्ये छपु रेकर्डिङ यायेगु व भिडियो दय्काबीगु नं व सिरपाः दु। अथे मेलोडी स्टुडियो झी हनेबहःम्ह जज प्रवेशमान शाक्य भाजुया स्टुडियो, व स्टुडियोपाखें म्ये छपु रेकर्डिङ यायेगु दुसा फाल्कोन इभेन्ट गुगु थ्व ग्वसाः खलः खः, फाल्कोन इभेन्टपाखें 1 लख तकाया म्येया म्युजिक भिडियो दय्काबीगु नं दु। अले अथे थन छिकपिन्सं खनाच्वनादीगु दु, थ्व ट्रफी, व ट्रफी नेवाः आइडलयात जक दइ, लिउ लाःपिं, लिहां लिउ लाःपिन्त दइ मखु, तर वय्कःयात थ्व बीत्यनागु ट्रफी 5000 दां तकाया खः। थ्व नं वय्कःयात बीत्यनागु दु। अथे आः लिउ लाःम्हय्सित छु दइ ला? आः लिउ लाःम्हय्सित नं छुं ला दयेमाल नि। लिउ लाःम्हय्सित 5000 दांया सिरपाः दु। अले अथे वय्कःयात चाहिँ खुलाया निंतिं थ्व डिस होमया सब्स्क्रिप्सन दु। अले अथे my guitar होमपाखें वय्कःयात छपु म्ये रेकर्डिङ यायेगु व भिडियो दय्केगु नं व नं दुसा, अले मेलोडी स्टुडियोपाखें नं म्ये छपु रेकर्डिङ यानाबीगु दु। अथे फाल्कोन इभेन्टपाखें चाहिँ वय्कःयात मतिनाया चिं देछाइ। अले अथे चाहिँ लिहां लिउ लाःम्हय्सित झीसं 25,000 दां तकाया सिरपाः, अले खुलाया थ्व डिस होमया सब्स्क्रिप्सन लिसें my guitar होमपाखें म्ये छपु रेकर्डिङ यायेगु व भिडियो दय्केगु, अले मेलोडी स्टुडियोपाखें चाहिँ, रेकर्डिङ स्टुडियोपाखें म्ये छपु रेकर्डिङ यायेगु मतिनाया चिं। अले अथे लिहां लिउ धुंकाः प्यम्ह म्ह व न्याम्ह म्ह जुयादीपिं निम्हय्सित झीसं 10,000 10,000 दां तकाया लिसलिसें मतिनाया चिं नं लःल्हायेगु दुसा, अले मेगु छगू सिरपाः थ्व तंसा सिरपाः कथं खः। थ्व दकलय् बांलाःपिं 15म्हया कासा जूबलय् थ्व सिरपाः उबलय् जज जुयादीम्ह झी हनेबहःम्ह संगीतकःमि बुद्ध साय्मि भाजुं अबलय् क्वःछिनादीगु कथं खः। अले वय्कलं धयादी कथं उबलय् चाहिँ छम्ह उके दकलय् वय्कःयात बांलाः ताःम्ह छम्ह कासामियात वय्कलं छपु म्ये रेकर्डिङ यायेगु धकाः वय्कलं धयादीगु खः। थौं बुद्ध साय्मि भाजु थन मझाः। अले वय्कलं चाहिँ थन ल्ययादी कथं व 15म्ह दकलय् बांलाःम्ह कासामि मध्ये राजेन्द्र शाक्य भाजुयात वय्कलं छपु म्ये रेकर्डिङ यानाबीगु सिरपाः देछानादीगु दु। थुकथं थ्व सिरपाः झीसं इने त्यनागु जुल, थ्व सिरपाः लःल्हाये त्यनागु जुल। सकलसित थ्व सिरपाः सुनां सुनानं त्याकादी, वय्कःपिं सकलसित यक्व यक्व भिंतुना दु। सकलें नेवाः आइडलय् थ्यंमथ्यं 100म्ह मनुखं ब्वति कयाः थ्व ज्याझ्वः न्ह्याःगु खः। 3 दँ धइथें बित, दथुइ कोरोना वल, 3 दँ धइथें बित। तर अय्नं थौं वयाः थन क्वचाय् तय्काः थ्व छगू न्ह्यइपुगु लकसय् वइच्वंगु दु। जिं अन खनाच्वना, अन छम्हस्यां ठ्याक्क गात गात धकाः धयाच्वंगु दु। जिं अय्जूगुलिं गाके त्यना। अय्जूगुलिं आः छु धकाः धाःसा थन सकलें गुलि नं ब्वति कयादीपिं सकलें सकलें नेवाः आइडल खः, खःला। तर उकी मध्ये छम्ह चाहिँ दकलय् बांलाःम्ह नेवाः आइडल जुइगु जक खः। अले सकसितं यक्व यक्व भिंतुना। छिकपिनिगु थ्व सांगीतिक पलाः दकलय् बांलाःम्ह नेवाः आइडल मजुल धकाः दिकादी मते। नेपाल भाषा संगीत ख्यलय् म्ये हालीपिं तसकं तसकं म्हो जक जुया वनाच्वंगु दु। उकियात छिकपिं हे न्ह्यःने वयेगु खः, छिकपिन्सं न्ह्याकादीगु खः। अय्जूगुलिं छिकपिं सकलसित लसकुस यासें जिं हनेबहःम्ह जज प्रवेशमान शाक्य भाजुयात इनाप याये। पलख दिकाच्वना, छाय्धाःसा वय्कलं गु मू जजया ज्या गु कयादीगु खः, वय्कःयात ग्वाहालि यायेत पाहां जजपिं नं झायादीगु हे जुल। व हे जुयाः पाहां जजपिन्त नं थन न्ह्यःने दबुलिइ झायादीत इनाप यानाच्वना। जिं छसिकथं नां न्ह्यथनाच्वना। म्ये हालामि हनेबहःम्ह म्ये हालामि सुरजवीर बज्राचार्यजुयात नं न्ह्यःने झायादीत इनाप यानाच्वना। अथे हे भाजु नील शाक्यजु। अथे हे सुरेश प्रधानजुयात नं न्ह्यःने झायादीत इनाप यानाच्वना। अथे हे गोविन्द ह्युमत खड्गीजुयात नं न्ह्यःने झायादीत इनाप यानाच्वना। थ्व हे कथं हनेबहःम्ह म्ये हालामि मय्जु रिता महर्जनजुयात नं न्ह्यःने झायादीत इनाप यानाच्वना। सिक्किमपाखें झायादीपिं हनेबहःपिं पाहांपिं निम्हसित नं थन ब्वनाच्वना। विकास प्रधानजु, देवेन प्रधानजुयात नं न्ह्यःने झायादीत इनाप यानाच्वना। अथे हे झीगु थौंयागु ज्याझ्वःया तिसा मू पाहां हनेबहःम्ह वरिष्ठ म्ये हालामि भृगुराम श्रेष्ठजुयात नं थःसं फुसा न्ह्यःने झायादीत इनाप यानाच्वना। वय्कःया निंतिं तःजिक लापा थानादीत इनाप यानाच्वना। थ्व झीगु दबूयागु मेगु हे रौनक दइ। व हे जुयाः वय्कःयात बुलु नं थन झायादीत इनाप यानाच्वना। वय्कःयात भाजु भृगुराम श्रेष्ठया निंतिं तःजिक लापा थानादीत हाकनं छकः इनाप यानाच्वना। मज्यू। थ्व खः नि हनाबना धइगु। जिं धाये हे म्वाःक तःजिक लापा थानादिल। उकिया निंतिं यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना। हाकनं छकः तःजिक लापा थानादीत दुनुगलंनिसें इनाप यानाच्वना। आः धाःसा टप 5 पाखें, टप 5 पाखें छम्ह टप 1 ल्ययेगु खः। व धइगु नेवाः आइडल 1143 ल्ययेगु खः। उकी न्ह्यवः सेकेन्ड रनर अपया नां घोषणा यायेगु खः। उकी नं न्ह्यवः न्याम्ह कन्टेस्टेन्टयात थन ब्वनाच्वना। वय्कःपिनिगु नां खः भाजु जितेन्द्र शाक्यजु, भाजु राम महर्जनजु, भाजु सुमन शाक्यजु, भाजु मन्जिल शाक्यजु, अले भाजु पूर्ण कुमार अवालेजु। थुगु ज्याझ्वः जुयाच्वंगु इलय् हे अन the spot top 3 कन्टेस्टेन्टयात छुं गिफ्ट बीगु धकाः नेवाः साधना कला केन्द्रया नायः भाजु बागमती भाइजुं धयादीगु दु। टप 3 कन्टेस्टेन्टयात वय्कःपाखें छुं छुं गिफ्ट बियादी। व थ्व घोषणा जुइ धुंकाः वय्कलं लिपा वय्कःपिन्त हे नापलानाः बियादीगु जुल। हजुर, झीगुपट्टि थुगु थौंयागु ज्याझ्वः नेवाः आइडल हलिमय् दकलय् न्हापांखुसी जूगु नेवाः आइडल 1143 घोषणा यायेगु दिं। झीगु थुगु दबू झःझः धाये धुंकूगु दु। हनेबहःपिं सकल पाहांपिं थन दी। थौंयागु मू तिसा हनेबहःम्ह भृगुराम सर, लोकंह्वाःम्ह म्ये हालामि नं थन झीगु तिसा कथं न्ह्यःने फ्यतुनादी धुंकूगु दु। अले जजया ल्हातय् लिच्वः दु। छिकपिं लिच्वःया निंतिं रेडी जुयाच्वनादीगु दु। आः यक्व ई काये मखुत नि, म्हाइपुसे च्वना जुइ ला, जि यक्व नवाना धकाः। आः जिं नवायेगु भाला मू जजयात बियाच्वना। लिच्वः न्यनेत रेडी खः? सु जुइ जुइ? Guess, any guesses? Second runner up सु जुइगु जुइ धयादिसँ। Second runner up. हाकनं छकः। Second runner up. जिं ला टप 1 धयाच्वना, छिसं सेकेन्ड रनर अप धयादियो ला? मजिल नि। मजिल। सेकेन्ड रनर अपया नां कयादिसँ, सेकेन्ड रनर अप। सु जुयादी जुइ? माइक भचा मस्यू ला झंके धाये मज्यू। तसः यानादिसँ भचा। सेकेन्ड रनर अप। पहिला सु जुयादी? दकलय् न्हापा चाहिँ तःजिक लापा थानाः छकः एकदमै हनादिसँ। सेकेन्ड रनर अप सु जुइ थें च्वं? नां छकः तसकं कयादिसँ ले। हँ? न्याम्हय् छम्ह। धयादिसँ नि, सेकेन्ड रनर अप सु जुइगु जुइ? सेकेन्ड रनर अप। म्हुतुइ म्हुतुइ धुकुधुकु मी का। जिं छितः हानं पलख तिकाच्वना नि। अनि? सु जुयादी? वय्कःपिन्सं धयादी खइ ला? मज्यू, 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 व टाइम मज्यू। मज्यू ला? ओहो, नो, नो, नो। म्वाल का? व चाहिँ मज्यू। सेकेन्ड रनर अप सुमन शाक्य। सुमन शाक्य, नेवाः आइडल 1143 या न्हापांगु ब्वया सेकेन्ड रनर अप। वय्कः निंतिं तःजिक लापा थानादीत इनाप यानाच्वना। भाजु सुमन शाक्यजु, सेकेन्ड रनर अप। यक्व यक्व भिन्तुना देछानाच्वना, वय्कलं यानादीगु योगदानपाखें थौं नेवाः आइडल सुमन शाक्यजुयात यक्व यक्व भिन्तुना देछानाच्वना। वय्कःया पलाः अझ नं न्ह्याः वनाच्वने फयेमा। वय्कः खः नेवाः आइडलया सेकेन्ड रनर अप भाजु सुमन शाक्यजु। अथे हे सांगीतिक यात्रापाखें मांभाय्‌या जगेर्ना यानादी फयेमा। वय्कःया विजय धइगु हे छिकपिनिगु हे विजय खः। वय्कःया पलाः तःजिक लापा थानादिसँ वय्कःयात। वय्कःया पलाः थ्वया स्वयां अझ यक्व च्वय् न्ह्याः वनेमा। यक्व यक्व सुभाय्, यक्व यक्व भिन्तुना देछानाच्वना भाजु सुमन शाक्यजुयात। सुमन शाक्यजु बिस्तारं बिस्तारं बिज्याहुँ। साइडय्, साइडय्, हजुर। अझ नं प्यम्ह दनि। प्यम्हपाखें छम्ह ल्यूगु बाध्यता धकाः जिं न्हाचःनिसें धयाच्वना। तसकं थाकुगु ज्या। गु ज्याखँय् छिकपिन्सं ग्वाहालि यानादीगुलिं हे थन थ्यंगु खः, छम्ह ल्ययेत अःपुगु खः। आः फर्स्ट रनर अप। हानं गेस यानादिसँ। फर्स्ट रनर अप सु जुइगु जुइ धयादिसँ, फर्स्ट रनर अप। छम्ह ला पक्का हे खः। फर्स्ट रनर अप। फर्स्ट धाःसां वय्कः हे हं, सेकेन्ड धाःसां वय्कः हे हं। वय्कः तसकं लोकंह्वाःम्ह खः ला? अथेसा टप 1 हे धयादी माःगु खः नि सा। आः सु जुइ जुइ? धयादिसँ नि, फर्स्ट रनर अप सु जुइगु खः? जि न्ह्यःने वये नि। फर्स्ट रनर अप। थन छाति पुरा सुयाच्वंगु दु छु, चिट, चिट, चिट खने का 11। फर्स्ट रनर अप जितेन शाक्य। फर्स्ट रनर अप जितेन शाक्यजुयात यक्व यक्व भिन्तुना बियाच्वना। वय्कःयात यक्व यक्व भिन्तुना देछानाच्वना। फर्स्ट रनर अप भाजु जितेन शाक्यजु, नेवाः आइडलया न्हापांगु फर्स्ट रनर अप जुयादीम्ह भाजु जितेन शाक्यजुयात यक्व यक्व भिन्तुना देछानाच्वना। वय्कःपिनिगु सांगीतिक यात्रा अझ धिसि लायेमा, अझ बल्हायेमा। वय्कःपिनिगु सांगीतिक यात्रापाखें नेवाः मांभाय् अझ च्वछायेत तिबः दयेमा धासें वय्कःपिन्त यक्व यक्व भिन्तुना देछानाच्वना। नापं छिकपिन्त नं भिन्तुना देछानाच्वना, छाय्धाःसा छिकपिन्सं हे त्याकादीगु खः। हाकनं छकः तःजिक लापा थानादिसँ। वय्कःया निंतिं तःजिक लापा थानादिसँ। वय्कः खः फर्स्ट रनर अप भाजु जितेन शाक्यजु। ताली भतिचा मगाः थें च्वं, छाय् अल्छी यानादियो? थ्व छगू ऐतिहासिक दिं खः, छाय्धाःसा नेवाः भाय् कथं, मांभाय् कथं सांगीतिक धेंधेंबल्लाः जुयाच्वंगु दु। नेवाः आइडल घोषणा जुयाच्वंगु दु। नेवाः संगीत ख्यःया निंतिं तिसा न्हिवयाच्वनादीगु दु। आः धाःसा छिकपिनिगु नुगः भारा भारा च्वना हे जुइ। आः टप 3, टप 3 पाखें नेवाः आइडल ल्ययेगु जुइ। छम्ह जक बाकी दनि। अले स्वम्ह हे कन्टेस्टेन्ट बाकी दनि थन। नेवाः आइडलया न्हापांम्ह नेवाः आइडल ल्ययेगु ई त्यंगु जुल। आः छकः नां धयादिसँ ले। थन मेपिं नं दी, राम महर्जन नं दी, पूर्ण कुमार अवाले जु नं दी। नेवाः आइडल सु जुइगु खः धयादिसँ नि। नेवाः आइडल। नेवाः आइडल। नेवाः आइडल। नेवाः आइडल। नेवाः आइडल। नेवाः आइडल। हानं छकः। हानं छकः। हानं छकः। ओहो। अझै मगाःनि। अझै जोस पिकनादिसँ। जोस पिकनादिसँ। हाकनं, हाकनं। हाकनं। नेवाः आइडल 1143। वाह। न्हापा खुसिया। थ्व हलया च्वंच्वंपिं स्वकुमि भाजु मय्जुपिन्सं नं धयादिसँ, नेवाः आइडल सु जुइगु खः? नेवाः आइडल। सु? ओहो। अझ, अझै सः मगाःनि। नेवाः आइडल। नेवाः आइडल। दकलय् पहिला फाल्गुनी बहिनी तःजिक लापा थानाः छकः एकदम जोसं छकः लापा थानादिसँ। फागुन इभेन्ट, मनोज नेवाः खड्गी, अन्जिता, झी पवित्र कसाःजु, पवन दाइ, झी सुरेशजुं यानाः थ्व चाहिँ सफल जूगु खः। नेवाः आइडल सु? नेवाः आइडल मन्जिल शाक्य। मन्जिल शाक्य। यक्व यक्व भिन्तुना, यक्व यक्व भिन्तुना देछानाच्वना। नेवाः आइडल न्हापांम्ह नेवाः आइडल भाजु मन्जिल शाक्यजु। वय्कःया निंतिं यक्व यक्व भिन्तुना देछानाच्वना भाजु मन्जिल शाक्यजु, नेवाः आइडलया न्हापांम्ह नेवाः आइडल। छिसं मू जजया ल्हातय् छगू मिसा प्रतिमा खनाच्वनादीगु दु। व मिसा प्रतिमा धइगु झी मां खः। थुगु ज्याझ्वः मांभाय्‌या जगेर्नाया निंतिं, मांभाय् च्वछायेगु निंतिं जूगु ज्याझ्वः जुयाः छिगु ट्रफी नं मांया प्रतिमा हे जूगु खः। गु धयादिल, थुगु 7 दँ तक पाये मयाःगु ट्रफी खः। भाजु नेवाः आइडल, भाजु नेवाः आइडल मन्जिल शाक्यजुयात यक्व यक्व भिन्तुना। लापा थानादीत इनाप यानाच्वना। मन्जिल शाक्य जक मजुसें आः धाःसा भाजु नेवाः आइडल। टप 1 घोषणा यायेगु थौंयागु थुगु बाध्यता धकाः न्हाचः हे धयाच्वना। झीगु निंतिं टप 5 कन्टेस्टेन्ट हे नेवाः आइडल खः। मन्जिल शाक्य, मन्जिल शाक्य, मन्जिल शाक्य। नेपाः देय्‌या हलिमय् दकलय् न्हापां खुसि जूगु नेवाः आइडल 1143या न्हापांम्ह विजेता नेवाः आइडल 1143 मन्जिल शाक्यजुयात यक्व यक्व भिन्तुना देछानाच्वना। 1,25,000। अथे हे मन्जिल शाक्य, मन्जिल शाक्य, 1,25,000 जितः ब्यु प्लिज यार। अथे हे प्रभु पेपाखें विनरयात माउन्टेन फ्लाइटया गिफ्ट ह्याम्पर नाप ट्रफी, अथे हे दसिपौ नं दुगु जुल। वय्‌कःयात यक्व यक्व भिन्तुना देछानाच्वना। प्रभु पे जिन्दाबाद। प्रभु पेपाखें वय्‌कःयात माउन्टेन फ्लाइटया टिकट नं वय्‌कलं त्याकादीगु जुल। वय्‌कःयात यक्व यक्व भिन्तुना। थ्व धरतीके च्वना जक मखु, फ्लाइटपाखें चाःहुलाः आकाशय् नं, आकाशपाखें नं, मेयापाखें मांभाय् जगेर्ना यानादी धकाः भलसा कयाच्वना। प्रभु पेयात नं यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना। भाजु मन्जिल शाक्य, न्हापांम्ह नेवाः आइडल, वय्‌कःयात यक्व यक्व भिन्तुना। फाल्कन इभेन्ट्स नाप प्रभु पेपाखें नं वय्‌कःयात दसिपौ नं लःल्हानादीगु जुल। प्रभु पेयात नं यक्व यक्व भिन्तुना देछानाच्वना, यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना। सुभाय् देछानाच्वना। ल्यं दनिपिं निम्ह राम महर्जनजुयात नं मतिनाया चिं लःल्हानादीत इनाप यानाच्वना। लिसें भाजु पूर्ण कुमार अवालेजुयात नं मतिनाया चिं लःल्हानाच्वना। आः सकस्यां जय नेवाः आइडल धयादिसँ, धयाबिज्याहुँ। जय नेवाः आइडल। छम्ह नेवाः आइडल। संगीत ख्यलय् छम्ह नेवाः आइडल जन्मे जुल। दुने ताःलाके फुपिं भाजु पूर्ण कुमार अवाले लिसें भाजु राम महर्जन जुयात नं रु 10-10 हजार दसिपौ हस्तान्तरण याःगु जुल। वय्कःपिन्त नं यक्व यक्व भिन्तुना देछानाच्वना। हजुर, पक्कै नं वय्कःपिन्त नं मतिनाया चिं, दसिपौ नाप 10,000 प्यामोया चेक लःल्हायेगु जुइ। वय्कःपिन्त नं यक्व यक्व भिन्तुना देछानाच्वना। वय्कः निंतिं नं तःजिक लापा थानादीत इनाप यानाच्वना। यक्व यक्व भिन्तुना भाजु राम महर्जन जु। आः ला लिपांगु ब्व थ्यने धुंकूगु दु। तःजिक लापा थानादिसँ, मदिक्क लापा थानादिसँ। भाजु राम महर्जन जुयात नं यक्व यक्व भिन्तुना देछानाच्वना। लिसें भाजु पूर्ण कुमार अवाले जुयात नं यक्व यक्व भिन्तुना देछानाच्वना। वय्कःया निंतिं नं तःजिक लापा थानादीत इनाप यानाच्वना। हलिमय् न्हापांखुसी जूगु नेवाः आइडलया सकल कन्टेस्टेन्टतय्त यक्व यक्व भिन्तुना देछानाच्वना। वय्कः सकल निंतिं, सकल स्वकुमि भाजु मय्जुपिन्सं वय्कःपिनि निंतिं तःजिक लापा थानादीत जिं हाकनं छकः इनाप यानाच्वना। हेलो, पलख धैर्य धारण यानाच्वनादिसँ। झी मू पाहां हनेबहःम्ह लोकंह्वाःम्ह म्ये हालामि भृगुराम श्रेष्ठजुं नं थःगु नुगःखँ तयादी त्यंगु दु। वय्कःयागु नुगःखँ धैर्य धारण यानाः न्यनादीत सकलसित इनाप यानाच्वना। ज्वजलपा। थन झायादीपिं थ्व नेवाः आइडलया चाहिँ नि सोहा बढे यायेत पहिला छिकपिन्त नि यक्व यक्व सुभाय् दु। अले थ्व नेवाः आइडल जिन्दाबाद। थ्व नेवाः आइडलसं यानाः कलाकारत यक्व जन्मे यात। उकिया निंतिं थन कलाकार म्ये हालामि सकसितं अझ थ्व स्वयाः नं बांलाक कुतः यानाः हालादीत, हालाः न्यंकेदीत जिगु दुनुगलंनिसें इनाप याना। थ्व नेवाः आइडल्स हानं न्ह्यःने बढे जुइ धइगु आशा नं याना। थ्व आइडल्स खुला यायेत मनोज भाइ जिथाय् यक्व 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 चाहिँ नि वल। अले जिं नं फुगु चाःगु चाहिँ नि सल्लाह बियागु खः। आः थुकी चाहिँ नि पुरा यानादीपिं छिकपिं सकसितं थ्व नेवाः आइडल्स चाहिँ हानं छकः ग्वाहालि यानादीत इनाप याना। सुभाय्। हजुर, स्वकुमि भाजु मय्जुपिं, छिकपिनिगु उपस्थितिं हे थौंयागु थुगु ज्याझ्वः सभ्य व भव्य कथं सुथय् लाके न्ह्याकेत ताःलाःगु खः। छुं द्वंबिद्वं दःसा क्षमा फ्वनाच्वना। अले थौंयागु थुगु ज्याझ्वः थन हे क्वचाःगु घोषणा नं यानाच्वना। सकसित दुनुगलंनिसें सुभाय् नं देछानाच्वना।